सिंध ऑनलाइन स्कूल क्लास छहो मज़मून साइंस बाब अठो सबक़ु पंजो तवानाई जा रवायती ज़रिया ट्रेडिशनल एनर्जी सोर्सिस ॾोहिटनि ऐं ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भरीकारु मां आहियां दाना आबिद ॿारहो हाणे ताईं असांखे ख़बर पइजी वई आहे त तवानाई छा आहे उन्हनि कहिड़नि कहिड़नि क़िस्मनि में हूंदी आहे ऐं उहे क़िस्म हिक ॿिए में कीअं तब्दील थी असांजो कमु कंदा आहिनि ऐं कहिड़ा कहिड़ा डिवाइसिस उहो कमु करे ईंदा आहिनि અને અચો તો સાંજે સુંત રવાયતી જે કે зરિયા આહેન તવાનાય જાહેન દુનિયા મે ઓય કેડા હેન અને અસાન કે કીં કમ ચલતા અચો તો તવાનાય જે બારે મે યે સબક બસાન લા ઓફ કન્ઝર્વેશન ઓફ એનર્જી સન શુરુ કયો જે કો ચે થો તો એનર્જી કે નયદા બી ક્રિએટેડ નોર ઇટ કેન બી ડિસ્ટ્રોયડ ઇટ કેન બી કન્વર્ટેડ ફ્રોમ વન ફોર્મ ટુ અનધર બાર ઓયો તો બધાયો તો તવાનાય જો કેડો કિસમ ઇન્સાન દાલ લાય સબની કા અહમ આહે सोचो सिज हाँ सिज तो सिज त खाधो भी असज मत मिले रोशनी भी सिज माथी मिले गर्मी भी सिज मा मिले सिज, सिज त अमां पर सिज में मुख्तलि किस्म जो तवाना रोशनी भी है गर्मी भी है कई तवानाई की जरूरत है असंला आम है रोशनी बिल्कुल रोशनी की तवानाई असा सभी का आम तवाानाई है जीअं असांखे ॾींहं खां अलावा राति जो कमु करण जी सहूलियत फराहम कई आहे ऐं इंसानु तरक़ी कई आहे अचो त असां रोशनीअ जी तारीख़ जे बारे में कुझु ॾिसूं रोशनीअ जी तारीख़ खे जॾहिं असां ॾिसंदासीं त असां इंसानु सभिनी खां पहिरीं सिज मां रोशनी हासिलु कंदो हुओ पोइ उनखे किथे बाहि नज़र आई ऐं बाहि मां जेको आहे रोशनी हासिलु करणु शुरू कई पर बाहि जेको आहे उहा गर्मी वधीक ॾींदी हुई साड़ण जो कमु वधीक कंदी हुई ऐं रोशनी घटि ॾींदी हुई पोइ उन बाहि खे कंट्रोल करे कुझु तेलनि खे ॿारे इंसानु जेको आहे तेल वारा ॾीया ई यादि कया ऐं तेल वारनि ॾींहंनि जे करे उनजे रोशनीअ खे कंट्रोल करे सघियो त जीअं रोशनी वधीक अचे ऐं गर्मी घटि थिए पर उन खे तेल खे हेॾे होॾे खणी वञणु ॾुखियो हुओ उनजे करे हुन उन तेल, तेल जी जाइ ते जॾहिं मेण ॾिठी कुझु ॿूटनि मां उन मेण जूं हुन मेणबतियूं ठाहियूं ऐं मेणबतीअ जी रोशनीअ खे हेॾे होॾे आराम सां खणी वञी सघंदो पाण सां गॾु उन खां पोइ चवंदा ॾिठो त मेणबतीअ जी रोशनी हवा सां जेको आहे विसामी थी वञे त हुन जेको आहे उहो मेणबतीअ वारियूं लालटेनूं ईजाद कयूं उन लालटेन में लाल लाल मेणबती रखी खणी वञिबो हो त हवा जो असरु कोन्ह थींदो हो विच में जॾहिं बिजलीअ जी तरियाफ़्त थी त इलेक्ट्रिक कार्बन आकलैम्प पैदा थी पर उहा ॾींहुं मक़बूलु कोन थी उन खां पोइ इंसानु कैरोसिन लैम्प इजाद कई जॾहिं असांखे घासलेट जी ख़बर पई त घासलेट बि हिकिड़ो ॿारणु आहे यानी फ्यूल आहे उन खां पोइ काफ़ी अर्से ताईं कैरोसिन लैम्प इस्तेमालु थींदियूं रहियूं रस्तनि ते बि ऐं जेको आहे उहो शहर जी रोशनीअ लाइ बि ऐं घरनि जी रोशनीअ लाइ उन खां पोइ गोला बि ईजाद थिया जीअं पेट्रोमैक्स चइबो उन्हनि गोलनि खां पोइ जॾहिं बिजली पैदा थी त उन्हनि बिजलीअ जे ज़ोर ते असां इलेक्ट्रिकल लाइट लैम्प जली बल्ब पैदा क्या इन बिजली के बल्ब की इतकार थी जन में गर्मी घट निक रोशनी निकरे जो सोडियम लैंप थे आपो हेलोजन लैम्प थे फ्लोरिस लैम्प थी चढ़ाडून जगह चढ़ा अजक एलईडी लैम्प डायोडोर बत्तियों तमाम घट बिजली इस्तेमाल रोशनी दिठो तो अल्टीमेटली अने आख़िरकार इंसानु जेको आहे उहो बिजलीअ जे ज़रिए बिजली रोशनीअ जो असूलु कयो पाणी इंसानी ज़िंदगीअ लाइ तमामु ज़रूरी आहे सो पाणीअ खे हासिलु करण लाइ इंसानु जेको आहे उहो पंहिंजी जिस्मानी तवानाई खे इस्तेमालु करे खूहनि मां पाणी हासिलु कंदो हो या जेको आहे उहो पंहिंजे ॿाहुनि जी तवानाई खे ताक़त खे इस्तेमालु करे हैंडपंप लाइ पाणी हासिल कंदो आहे ऐं अञा बि कुझु ॻोठनि में जानवरनि जी ताक़त खे इस्तेमालु करे नार हलाइबा आहिनि जीअं नारनि नारनि जे ज़रिए खूह मां पाणी कढिबो आहे पर अॼुकल्ह इन्हनि सभिनी तवानी जे ज़रियनि खे बिजलीअ जेको आहे उहो मटाए छॾियो आहे हाणे असांजे ॻोठनि में बि बिजलीअ ते हलंदड़ जेको आहे ट्यूबवेल मौजूदु आहिनि जेके पाणी कढी था ॾियनि खूहनि मां या जेको आहे उहे पंप मौजूदु आहिनि बिजलीअ जे वारा जेके खूहनि मां हैंडपंप जाते पाणी कढनि था تھا بارو जे दौर में मक़बूल तरीन तवानाई जो ज़रियो बिजली आहे इन जे करे जो बिजलीअ जी तरसील परे परे ताईं आसानी सां करे सघिजे थी तरसील जे दौरान का पॉल्यूशन कोन थी थिए यानी साफ़ तरसील आहे बिजलीअ खे तकरीबनि सभिनी घुरबल क़िस्मनि में मटाए सघिजे थो यानी आराम सां तब्दील थी सघे थी कंट्रोल करण जी सहूलियत है यानी तव्हां या ईअं सम्झो त जेकॾहिं बिजलीअ जो बल्ब तव्हांखे ॿारणो आहे त तव्हां बटण हेठि कयो बल्ब ॿरी वियो बटण मथे कयो बल्ब विसामी वियो पर जेकॾहिं तव्हांखे लालटीन जी रोशनी आहे त ॿारण लाइ तव्हां पहिरीं वट मथे कयो उन में घासेट ॾिसो था या न आहे उनखां पोइ तीली ॿारियो ऐं तीली लॻायोसि ऐं बंदि करण लाइ बि जेको आहे या त फूकूं लॻायोसि या वट खे हेठि कयो कंट्रोल करण जी सहूलियत बिजलीअ में वधीक आहे ऐं उनजो जान बि ॿियनि तरीक़नि ॿियनि बिजली जेके तवानाई जा ज़रिया आहिनि उन्हनि खां घटि आहे उनजे करे बिजली मक़बूल तरीन तवानाई जो ज़रियो आहे बिजलीअ जो इस्तेमालु घरनि में थिए थो जीअं फ्रिज हलाइणु टी वी हलाइणु कुकर हलाइणु बतियूं ॿारणु ए सी हलाइणु ऐं वग़ैरह वग़ैरह बिजलीअ जो इस्तेमालु ट्रांस्पोर्टेशन में बि थिए थो यानी उन सां ट्रेन्स हलनि थियूं ऐं जेको आहे उहो ट्रां वग़ैरह हले थी बिजली जो त इंडस्ट्री में बि थिए थो यानी कारखाननि में बि थिए थो जिते असां जेको आहे उहो कपिड़ा ठाहियूं या खाधो शयूं पैक थियल ठाहियूं या लोहो ठाहियूं या गाॾियूं ठाहियूं सभिनी में असां जेको आहे उहो बिजली इस्तेमालु कंदा आहियूं आमतौर ते यानी जेको आहे जेके ट्रेडिशनल तरीक़ा आहिनि बिजली हासिलु करण जा जार्ण उहे आहिनि थर्मल पावर प्लांट ऐं न्यूक्लियर इन्हनि थर्म इन्हनि पावर प्लांट्स में जेको ॿारण इस्तेमालु थींदो आहे यानी केमिकल एनर्जी जेका इस्तेमालु थींदी आहे उहा तेल मां थींदी आहे यानी ऑइल मां थींदी आहे कोल यानी कोयल मां थींदी आहे नेचुरल गैस मां थींदी आहे ऐं न्यूक्लियर एनर्जी यूरेनियम मां थींदी आहे जेको एटामिक एनर्जी हूंदी आहे सो इन्हनि सभिनी तरीक़नि में असां ॾिसूं त छा इस्तेमालु थो थिए असांजा मादनी ॿारण जेके आहिनि उहे इस्तेमालु था थियनि बिजलीअ खां अलावा असां जेके डायरेक्ट इस्तेमालु कयूं था तवानाई जा ज़रिया उन में गैस शामिलु आहे जेके कारखाननि में इस्तेमालु थी थिए असांजे घरनि में खाधो पचण लाइ थी इस्तेमालु थिए असांजो पाणी गरम करण लाइ थी थिए ऐं असांजे घरनि में जेके जनरेटर लॻल आहिनि कुझु माण्हुनि वटि उन्हनि जनरेटरनि में बि गैस जी इस्तेमालु थिए थी उनखां अलावा जेका लिक्विड फ्यूल आहे यानी पाणीअ वारा बि ॿार आहिनि उहे बि असां इस्तेमालु कंदा आहियूं उहे ॿारण असां कारखाननि में बि इस्तेमालु कंदा आहियूं गाॾियुनि में हवाई जहाज़नि में ऐं जेके हीटर आहिनि उन्हनि में बि इस्तेमालु कंदा आहियूं यानी नेचुरल गैस ऐं तेल इहे उहे ॿ शयूं आहिनि ॿारण जेके असां बिजलीअ खां अलावा बि इस्तेमालु कंदा आहियूं असां चई सघूं था त इंसान वटि तवानाई हासिल करण जा जेके कर रिवायती ज़रिया आहिनि उहे मादनी ॿारण जे बेस ते आहिनि यानी उहे फसल जाक फ्यूल जे बेस ते आहिनि इन्हनि में कुदरती गैस तेल पेट्रोल डीज़ल कोयलोन गैस ऐं ॾाढो अचो त कुदरती गैस ऐं पेट्रोल जेको आहे अॼु खां पोइ टीह चालीह करोड़ साल अॻु जेकॾहिं असां ॾिसूं त कुझु समुंड जी हिन तरीक़े हालत हुई जो समुंड में हेठां जेको आहे ज़मीन जो तहो हुन में थोरो वारीअ मिटीअ जो तहो ऐं उन में पाणी हो जंहिंमें सामूंडी जानवर जेके उहे तरंदा रहंदा हुआ पोइ आहिस्ते आहिस्ते वक़्त सां उहे जानवर जेको आहे ज़ाहिरा मरंदा हुआ ऐं मरी ऐं ज़मीन में वेंदा हुआ उन खां पोइ समुंड में ॿी बि वारी ऐं मिटी जेका आहे उहा ईंदी हुई पाणीअ सां गॾु ऐं उहा बि तह में वेहंदी वेंदी हुई उन्हनि जे मथां जेके मोल जानवर ऐं जेको आहे उन्हनि जूं वॾियूं या उनजा ॿिया ॿियनि शयूं जेकॾहिं असां ॾिसूं त पंज ॾह करोड़ साल अॻु में ई इहो हो जो ज़मीन जो तह उन में मोल जानवरनि जो जारे जार्ण तह हो हुनजे मथां वरी मिटी ऐं वारीअ जो तह हो पाणीअ जो तह घटि थी वियो हो ऐं ॿियनि क़िस्मनि जे जानवरनि जो वजूदु अञा बि जेकॾहिं असां उहो ॾिसूं में त दौर में जो उहो पाणी सुकी वियो उन पाणीअ जाते पथर मिटी ऐं वारीअ अची विया ऐं हेठि तह हो जंहिं तह में जानवर पूरी उहे पुरल आके टीह चालीन करोड़ साल में तेल गैस में तब्दील सो अड़ी तरह कुदरती गैस ठीक सो कुदरती गैस तो चाली करोड़ साल अग हाँ में समुंड पह करोड़ साल अग में मिट्टी वाड़ी तह में मोल जानवर आ उन खां पोइ अॼोके दौर में उहे मॉल जानवरनि मां तेल ऐं गैस ठही वई ऐं पाणी ख़तमु थी वियो ऐं पथर मिटी वारीअ जो त ठही वियो साॻी तरह कुदरती कोयलो बि अहिड़ी तरीक़े सां ठहियो त पहिरीं जेको आहे प्लांट्स आहे यानी ॿूटा हुआ ॿूटा जेके जॾहिं मुआ ऐं हेठि तबजी विया उनजे मथां जेको आहे मिटी अची वई पाणीअ जो त अची वियो उन खां पोइ इहे मॉल ॿूटा तकरीबन जेको आहे टे सौ मिलियन साल पहिरियों टीह करोड़ साल हुआ जो को है वो दबिय होने के कोलेल में तब्दील मथा मिट्टी पत्थर जो तह अच्छा बारह असो तो तवानाई हासिल कर रिवायती दरअसल कुदरती जरिया यानि उन्होंने दारो मदार क़ुदी फोल्स से है यानि फासिल फ्यूल्स से फसल फ्योल्स अस ज़मीन में हासिल करी चाली करोड़ साल पेरी जो दबियल मवाद हो पैदा थि ऐं असां जॾहिं हुनखे तेज़ीअ सां इस्तेमालु कंदासीं उन्हनि जी रिप्लेसमेंट यानी ॿिया मौजूदु कोन हूंदा तवानाईअ जे क़ुदिरती ज़रियनि जे इस्तेमाल में कुझु नुक़सान आहिनि जिन में इहो आहे त असां उनखे वरी वरी इस्तेमालु नथो नथा करे सघूं उहे मक़दार में महदूद आहिनि उहे ख़तमु थी वेंदा ऐं माहौल खे गदलोब कनि था जीअं हवा ज़मीन ऐं पाणीअ में गिलासतूं फैलाइनि था कार्बन डाइक्साइडेनिक थी ठहे ॿियूं शयूं जेको आहे उहो पॉल्युशन वारियूं ठहनि थियूं ऐं उहे ज़हरीलनि मादनि खे बि पैदा कनि था पर ईअं न आहे त तवानाई जे क़ुदिरती ज़रियनि में रुगो नुक़सानु आहे उनमें कुझु फ़ाइदा बि आहिनि उनजे करे इंसानु इस्तेमालु करे पियो फ़ाइदा हुनमें इहे आहिनि जो ज़ख़ीरो करण जी सहूलियत आहे असां उन्हनि खे किथे बि ज़ख़ीरो करे सघूं था उनजी तरसील लाइ इब्तिदाई ख़र्च नथो करिणो पए जीअं बिजलीअ जी तरसील आहे असांखे जेका आहे पोल्स लॻाइणा पवंदा तारूं लॻाइणियूं पवंदियूं हुन ख़र्चो थींदो पर जेकॾहिं असांखे कोयलो हिकिड़ी जात ॿी जातणो आहे त असां हुन ते ख़र्चो कोन्ह थींदो या जेकॾहिं पेट्रोल पहुचाइणो आहे त असां कंहिं दॿे में भरे हुन पेट्रोल खे ॿी जाते पहुचाए सघूं था इबताई ख़र्चे जी ज़रूरत कोन्हे क़ीमत जेको आहे उन्हनि जी घटि आहे ॿियनि ज़रियनि खां ऐं उहे हर वक़्तु ऐं हर जाइ ते मौजूदु आहिनि भारत तव्हां सम्झी विया हूंदो त जेके कुदरती या रवायती ज़रिया आहिनि दवाने जा उहे असांजे ला माहौल लाइ हानिकार आहिनि ऐं असां कार्बन डाइक्साइड वारे सबक़ में पढ़ियो हुओ त कार्बन डाइक्साइड जे वधण सां जेका इन्हनि ई ज़रियनि जे करे पैदा जा थी थिए कीअं दुनिया जे माहौल ते असरु थो थिए ऐं कीअं जेको आहे इंसानियत ते ऐं इंसान जे रहाइश ते ऐं असांजे एक्ज़िस्टेंस ते असर थी सघे थो सो अचो त असां इन्हनि ज़रियनि जो घटि में घटि इस्तेमालु कयूं नानाबित खे इजाज़त ॾियो ॿिए सबक़ में वरी मिलंदासीं ख़ुदा